सब ठीके भइल बा। घास जाम गइल बा ना तो हो दिक्कत है। गजब घास हाका में कौन कौन काम करे के पड़ता समझे में नहीं आवत बा। घास हो गइल बा। पता लागल तो रघुआ ही रहत। हाँ बाबा आई तो रह सकता ना कइलो स का लाला में ना भइला ठीक ना हो बाबा यो पिए पुई नु गइल बा काहे न का काट गेल बा कोनो काट के रहत का गंगा से बुझा त कोनो आग लगा दे तरह से गांव के घर जानते बड़ा कि एक दूसरे के देख के जरत तरह से तो बात बा का पैसा दहेज ज्यादा कहाँ मांग देले ना हो बाबा हम तो ये तो है कि बियाह कर ले करते नहीं कोई कट जे का सोहनी होत रहल हां सोहनी होत रहल हम एगो लड़की देखले भाई बतियाई का बतियावा देखो हो जी के ठीक रहल अच्छा देखो हम बतियावा ठीक बा क्या हिजा रहल हां जा तो नहीं ना ठीक बा चलो तुम घरे अब कहाँ है चलो तनी हम ढेर सुहाग हाथ धोलो लड़का के शादी करवा देते गाँव में देख जोर बड़ा सब काट देता सब बताओ काटे के चाहिए शादी रुको एगो हम फलाना के लड़की के देखे में शादी करवा देते फोन वाला काम कर देते फोन लगा घामा बहुत तेज भइल बा ये तोरा बैठ के खेती कर लेते बतिया लेते मोबाइल हेलो हम बोला तनी एगो लड़का देखले बानी अपन लड़किया के शादी करम ठीक बा तैयार हम काल चले के देखे लड़का अपन देख ले बाद ठीक ले शादी कर लिए। अच्छा दहेज के न बतियाई अपने लड़का फरिया लेम हम कमे में फरिया देम बानी नु हम ठीक बा लड़का भी फोन लगा देते नहीं। हेलो तैयारी वारी कैले रहियो कल अहन देखे खातिर लड़की वाला ठीक बा तनी नाश्ता वास्ता के व्यवस्था बढ़िया ले कर दियो शिकायत ना होके के चाहिए। ठीक बा चलो दोनों के शादी करा देम तो पुण्य वाला काम हो जाए। चलल जाओ घर बात बा भाई लागत सदिया अब कियो ना हुई का भाई फेले हो जी का देखो बाबा तो कहले मैंने का होता आई लिखन जो तले चौरकुआ बिस्कुटवे खा लेते नहीं एगो तले काने घर में मर दे काहे नहीं बा घरवा देखाओ ये घरवा हाउ बनैले बा कुटिया रहे खातिर ओइ जे बैठल बा ना जानते बड़ा किसान के घर कैसा रहेला लइकावा कुछ करेला कि ना हो लइकावा के खेत बहुत बा मर दे ओकरा कमी बाटे कुछ के अच्छा ना कोनो दिक्कत हो गेलू ना दिक्कत कुछ नहीं है चलो तोहरे विश्वास पे लइकावा देखे होत हां चल हां ये का लइका देख
हाय बबुआ हाँ आई बाबा आई बैठी बर्दाश्त सुना ले लगा बिस्कुट खाए आई बैठी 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 बैठो बैठ बैठो बैठो ले चाय पानी पी ली पानी लो पियो हम खाई पी आई ना दी खाना ना खाई नाश्ता करी चलो नाश्ता थोड़ा बहुत करेंगे ल खाओ तू हो ना खाई ये लड़का अच्छा, जैसे पूछे के बाद तू पूछ लो तब कहाँ काम कर रहा आ कहाँ काम कर रहा का कहनी है आ का करे लो का खा लो का करे लो काम का खा लो बाबा बरुआ पूछी का करेला बताओ एकरा के का कहनी है का करेला पूछेंगे कि बताओ पूछो तो का करेला तू दाल भात चोखा बनल ले आई अरे ना काम का करेला दाल भात चोखा बनल काई म काम का करेला अच्छा काम का करी ना ओ काम का करी ना ये तो का बा खेत बधार बा खेती करी ना खेती करेला और सब को भाई हला को लइका बड़ा स पूछी बाबा ओ भाई हो एको लइका नहीं सब या नहीं के भइल को भाई एक भाई तो दो भाई तो तीन भाई चार भाई ना दुश्मन एको नहीं खन भाई ब्रदर अच्छा भाई तो दू भाई बानी जा दो भाई बारन अच्छा चलो ठीक बा तो खाना वाना खाई म ना खा के बन जा आ ले आई ना खा के बन जा अच्छा ना महाराज नाश्ता करे पनियो नहीं पीही जा का पियो तू जा रहुओ पी ली रहुओ पी ली पियो ते जा और सब और पूछ ली लड़का के बारे में कुछ दहेज ओकर पे ना लेम टेंशन कहि दिना लेवे के दहेज ना दहेज के बारे में नहीं का दूसरा चीज कहता ना पूछ ना हां का दू महला बिल्डिंग घर बा खेत बधार बा घर द्वार के नहीं पूछो और सब बढ़िया ले होला हां खाना वाना बढ़िया से होला अब बताई तो हम जौन कहती उनका उल्टा जवाब देता हनी कहत नहीं कहना वाला तो कुछ डूब गई बा बचपन में बही रहा बबुआ हां बचपन ले उहे घर में रही ना बचपन ले हां बैठ के पेड़ बा होने जंगल में मिल जाई खाए के सुने में कम सुने लगा ना गानो बजे वाला साउंड बॉक्स बा बाटे हम शादी कराई बही ना कहना वाले तो प्रॉब्लम होई बाबा सेठ गुल छोटिया का कहत लो हम जाती घरे हमारे के हाथ जोड़ो है माफ करी अरे महाराज कहां चल देनी आई हम चले लेकर शादी करम लड़की के ये गौरी सवाल पूछो ना बताइनु तब चल जी तार नाम का है बबुआ हमारे गांव बसंतपुर ह सुन लेनी आज तनी दिक्कत बा कानवा में खोटो ओटो वही अंदर बा ये से अच्छा रो पूछी क्या दिक्कत है कान में पूछी दो तारा कान में का दिक्कत बा है में का दिक्कत बा नाक में कुछ दिक्कत नहीं के पढ़ाई कहाँ तक कैले बड़ा लिखाई ढेर कइले बानी पढ़ाई हां चढ़ाई आज तक हम चढ़ले नहीं की आज तक को क्लास तक पढ़ल बा को क्लास तक हां मोबाइल बढ़िया चलाई ना और एकदम बढ़िया ले और रखलहु बानी अरे एकदम कहीं तक चला के दिखाई मोबाइल ना पढ़ल लिखल कितना तो पढ़ल लिखल ना नाक में नथुनी ना पहनी ना नथुनी ना पहनी स्कूल में पढ़े जाला स्कूल में हां बाटे स्कूल बा हो जा को क्लास तक पढ़ल हां ढेर क्लास बा में क्लास ढेर बा तू को क्लास तक पढ़ल हां रोगो को क्लास तक पढ़ल हई तू तारा के को क्लास तक पढ़ल का कहत रन जी बताइए क्लास तक पढ़ा बताओ इनका के कोगो बिल्डिंग बा बाटे ढेर गांव बोल बा अब बताई तो रहुआ ऐसे ना लेकर शादी होई का सदिया सेट हो गई लो लड़का बढ़िया से सुनेला हो ला तो नाम प्रॉब्लम पूछी रहुआ जमेला बेकार लगता इतनी बढ़िया ले पूरा कोले बोलो तू हां खाना बढ़िया से बना ली ना खाना का बनावे के नॉलेज बता रहा हां धान गेहूं बाजरा मटर कुल बोआइला बढ़िया अरे बुढ़ा वैसे लड़के शादी करबा हमार लड़की के लड़का पसंद बा लड़का पसंद बनी हमरा के माफ करो भैया और नाश्ता का पैसा भेजवा दो हम चलते घरे ना गोड़ मत लगी अरे गोड़ मत लगी ए मार दे साथ बहिरे बड़ा तनी बाबा ए मार दे बहिरे बड़ा वर्ष तक साथ दिन पैसा एक बार बर्बाद हो गेल हमर बियाह ना होई ए बहिरे लेका आ बाबा कहां जतनी